तो हाँ ये दादा जननी है तो देखलू रास्ता चलत रहे तो मूड़ी गड़ाइए का चली बुझात रहे कैसन कांड करी हो तले इतने बतिया कर दो भाई तीसर की मेहरारू चली आई ती कही अका जी का बतियावो तनी लो ती कही बाप रे बाप आ गइले जा खेल करे इहे नहीं जानो इहे ओकरी घर रात दिन आवा अच्छी लगौले रहली ती मेहरारू कही एमे खेला का करे के बजी ओकर खानदानी कुल चलावता ई हुए कइलस कर फुवा हुए कइलस ती वीडियो बना के डालनी जो कि सबके अच्छा लागल ए वीडियो से वो संदेश भी भेजले बानी जितना हमर भाई लोग आलो कि हमनी की जिंदगी में कुछ ऐसा ना कर दल जा कि हमनी के परिवार के ऊपर जिंदगी भर अंगुली उठत रहे हमनी के तो 2 सेकंड में कुछ गलती सही कर दल जाए मगर परिवार के ऊपर जिंदगी भर लोग कहे कि तार लइकवा है कइलस तार लइके नहीं है कइलस तो जितना भी हमर भाई बार लोग आप लोगों से हाथ जोड़ के आग्रह बा कि कुल हमनी के नहीं करे के जैसे मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रहेली सन मगर